ये दे भैया तोर सामान। के रुपया होगे भैया? 20 रुपया। ले। अरे, कहाँ जाथस भांचा? कहाँ जाथस? अरे, जा, जल्दी जा। ए दीदी, तोर सामान। ले ना, एक कनी मसाला बना दे। मैं नहीं बनात रहूं, मोला देरी होथे। ले ना रे, बना ना। हाँ, अरे दीदी, मोला मैच खेले जाना है, जीजा बार बार फोन करत हे। जब देखो तब ये जीजा साले के हाय क्रिकेट, हाय क्रिकेट। घर के काम बुता ला देखना नहीं है अउ जाना है मटमटाए बर, खुद खेले बर। अगर ते बिना ना मसाला बनाए गेस त सोच लेबे, मोर ले बुरा कोई नहीं होही, तुमन ला दूनों झन ला खाना नहीं देवां। ला, वो ते एकदम कचर कचर लगा रखस। ए दीदी, हो गे तोर मसाला, मैं जावत हूँ। अरे हाथ ला बने धो लेबे रे, नहीं त आगी आही। हाँ। हाँ जीजा, बस, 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 2 मिनट में निकलत हूँ जीजा मैं। हाँ, पहुँचते हूँ, बस, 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 बस। मम्मी हो दे। ए जगन्नाथ, अपन भांचा के कूलर ला धुला दे तो। दीदी, मैं तोला कहे रहेंव ना, मोला एको ठो काम मत तियारबे कहिके। मैं नहीं धोत रहूं कूलर वूलर, मोला देरी होथे, मैं जावत हूँ। ते धोवत हस कि नहीं धोवत हस रे? ए यार, कहाँ फंस गए? चल, कहाँ फंस गए रे? का होगे रे? काबर रोवत हे? हाथ ला साबुन से धो बर भुला गेंव दीदी।